अच्छा भैया ध्यान दी, हम प्रदीप प्यारा ग्राम दुखरनगिरी के मठिया दुआवा निवासी आप सब भोजपुरी श्रोता समाज के बार बार लगातार नमस्कार करतनी और वो सबके आशीर्वाद के इच्छा रखतनी। अब फ्रेंड और सबके बीच में हमार दुगुला मुकाबला जा रहा बाटे, लेकिन ये मुकाबला यूपी या बिहार के बीच होके जा रहा बा। जौन की बिहार से भाई हमार हसमुख हेमंत गिरी जी बानी, तो यूपी बागी बलिया से प्रदीप प्यारा बाड़े खुटा चिन्ह तो गिरी बाबा आज के मुकाबला होई रउरा बुझा जाई कि मुकाबला कैसे होला। आई हमरा बेंजू पर बहुत सुंदर वादक मंटू तिवारी जी बानी, नाल पर हमरदन भैया बानी, तबला पर विनोद भाई बानी, कार्नेट पर बहुत सुंदर जौन की यूपी बिहार पूरा जानता बादशाह बाबा बानी, पैड पर भाई सरवन जी बानी, कोरस पर धीरज जी, मोचन जी, हमारा रमाकांत बाबा बानी, मनोज व्यास जी बानी, बहुत सुंदर गीत के लेखक हमार संजय बाज भैया भी बानी, आयो सुपर साउंड के मालिक राजेश भैया भी उपस्थित बानी। तो आई गिरी बाबा ले है पहला गीत सुनी प्रदीप प्यारा के प्यारा प्यारा भाव बर्दाश्त करी। ए मंटू बाबा एगो सखी अपना सखी से कहतारी कि ये सखी देखा ना राती खा के तो बड़ा बवाल हो गइल बा। बन ठन के बैठल रहनी है सेज पर, सैया जी अइले हा देखले हा तो कहत रहे कि हो देखो सबसे पहले तो एगो चूमा दे दो। हम तनी नाकुर नुकुर कोई नहीं है, इतने पर खिसिया गइले हा। ए मंटू बाबा कह तरीका कि पिया पिया हे रटत रटत आर उठमा गइल झुराई, कोई से मनाई सखिया अरे सैया गइले खिसियाई, अरे सैया गइले खिसियाई। ए सखी तनी मनी देरी भइला, तनी मनी कि तनिका सा देरी अरे का भइल मोरे सैया जी खिसिया गइले कि तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले। तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले। का बताइए सखी एगो चूमा मंगल ना दिहनी, एगो चूमा मंगल ना दिहनी फेरी करवटिया लोटिया गइले। ए ददन भैया सखी विरह में बाड़ी अपना सखी से कहतारी कि तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले। अरे हो तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले। आई पुरस्कार आ गइल वीर मोबाइल सेंटर सरैया बाजार आ रहा जय प्रकाश सिंह जी की तरफ से पुरस्कार मिलल बा, भैया के बार बार नमस्कार करते हैं। अरे क्या बात है, क्या बात है।
ये बादशाह बाबा हाय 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 रौरो एगो हाइये है लेकिन एगो सखी वो अपना सखी से कहता रही कि बड़ी मनावन कोई नहीं हराती भर लेकिन सैया जी करवटले रह गइले है तनियो मनी ना पलटले है रौरो एगो हाइये है धई के हम कोरा में धीरे से मनाइले जाई के कोरा में खूब फुसिलाइले होए मंटू बाबा हमार संजय बाज भैया हजारों हजारों पुरस्कार दिहनी नमस्कार करता नहीं आशीर्वाद के इच्छा रखता नहीं गिरी बाबा आज रौरो फ्री हो जाए प्रदीप प्यारा के सोझा बानी हाँ तब प्रदीप प्यारा के सोझा बानी तो ये बोझा वैसा तारा पे बांध दी है चली ना कि उठी ना धई के हम कोरा में धीरे से मनाइले जाई के कोरा में खूब फुसलाइले गोलधरिया करत रह गई निहा लेकिन वो अपना जीत पर अड़ल रह गई है अपना जीत पर अड़ल अपना जिद पयड़ल रह सुआरे मान सुना जिदिया गइले होए सखी कि तनिका सादेरी का भइल मोर सैया जी खिसिया गइले तनिका सादेरी का भइल मोर सैया जी खिसिया गइले ये रतन भैया क्या बात है यही है मंटू तिवारी जी जोड़ा नहीं खे हे संजय भैया बहुत तरीके सखी का बताई हमारा बात के बुझले ना वो जन सुना बतिया के हमारा से जूझेले देरी के कारण के झूठों के बूझेले होए सखी जन सुना बतिया के हमारा से जूझेले देरी के कारण के झूठों के बूझेले तनी मनावे लगनी कहनी कि हे सैया जी जाए दी गलती हो गई मैं धन रौरे नु हो लेकिन सुन ले ना बोली ठोली कोइले हमसे बोली ठोली कोइले हमसे अरे लौड़े के छतिया कोइले पटका पटकी होई बुझाइल की पटका पटकी करी है डरे हम अपन बोलियो बन कली हनी
कि तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले ए मंटू बाबा गीत के अंतिम कड़ी बिया का कहतारी कि परदीप प्यारा के हिम्मत ना जुटे ले फेरी के मुँह अपनी कोरा सूते ले कि परदीप प्यारा के हिम्मत ना जुटे ले फेरी के मुँह अपनी कोरा सूते ले का बताएं कि उ का कइले कि संजय बज सभराज के बात संजय बज सभराज के बात यार निनिये में बतिया गइले हे संजय भैया उ कहतरी कि ये सखी का बताई कि तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले एगो चुमा मंगले ना दिहनी एगो चुमा मंगले ना दिहनी फेरी करवटिया लोटिया गइले तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले तनिका सा देरी का भइल मोरे सैया जी खिसिया गइले आई गिरी बाबा ई प्रदीप प्यारा के प्यारा प्यारा भाव रहला तनी आई अपनो भाव सुनाई तो फ्री होके गाइए।